हाय देखी जलो हमरा पतोह के नैहर से 3 गो बक्सा हाय मर मिठाई आइल बा। अरे खाली बक्सवे दिखाईबू कि सामानो बांट के देबू? ए ते चुप कर, वही चुपचाप। ई बड़का भाई साहब खातिर आइल बा। पम्मी जी माँ। जा दे द बाबूजी के। अच्छा तो ये हमरा खातिर आइल बा। आई ऊपरे रहला सबसे ऊपर। अरे वाह ये तो 501 रुपए के नगदियो बा हो। बड़ा बढ़िया रिश्तेदार बेटा। हाय मझला भाई साहब खातिर और हाय तोरा बाबूजी खातिर आइल बा। जो जाके दे के आओ। ठीक बा माई। इली अरे खोल के तो देखा लो। और दोनों जना में माल बा 501 रुपया। जी अरे हाँ भैया, हमरों में भी 500 रुपया बा। 501 501। अरे वाह एक करा के कहा जाला रिश्तेदार। ठीक कहला। दिलदार रिश्तेदार, संस्कार न होला एकरा के बड़े आदमी कहला। अरे ए छोटको कहा तानी कि हमरा मलिकाइन वाला कपड़वा दे दे तू यही लगले संदूक में धरा जाए। जी देता हाय ले बड़की माई के जाके देखे आओ। सास के साड़ी आइले के दाई के हो। यही ले नी देनी पांगना में तमाशा शुरू कैलू है। इतना सड़िया देख के औकात पता चल गई लोगन का। माँ जी जेकरा जितना जोरी मिली होता ना नदी। हमारा तनी के हमार परिवार रुआ परिवार इतना रजवाड़ी परिवार नहीं खे। बाकी बेटी तो हम उहे घर के ना है। और आज उद्घाटन कल जरूरी बा का? बोला अरे बाबूनी 24 घंटा ना भयल आई चुटुर चुटुर जवाब देवे लगनी हो। छोटको तोहार पतो तो नहीं हर वैसे पढ़ल लिखल आइल बिया हो हैं? एकरा नैहर के तनी हम बोल का देहनी ई त हमार मुंह नोचे खातिर तैयार हो गई। अरे सुन ते हमरा के जाने ली ना कंट्रोल में रहो, कंट्रोल में बुझाइल। ना तो हमारा मुंह से ये बहुत बढ़िया ढंग से आवेला। और जहाँ के फैलल बाड़ी ना ई तोर ना एमे से केहू का ना हमारा मर्द के कमाई पर फैलल बड़ा तोहनी का आके समझा दा कि न केहू के धौंस में रहल बानी ना रहो। बुझाइल तो हूँ लोगन सावधान हो जा। ई नोच लेही रे पकड़ हैं हट ताऊ दिखाओ तनी हमरा की लाज नहीं खे लगत। बेशरम कहीं का काली का आई लाज ना लगत। का जरूरत रहला तारा बड़को से बोलला के? अरे दुल्हन तारा नहीं के पता ई घर के महारानी जी है। उ खड़े खड़े सबके इज्जत उतारे जाने ली। कौना बेटी के ओकरा नैहर के शिकायत निक लगी माँ जी? हाँ बताई। अरे हमरा नैहर के बारे में के कुछ कहेला ना तो हमार दिमाग धनक चला। उस सब बात तार मानता नहीं हम, लेकिन तारा हाथ जोड़ता नहीं। तू आज के बाद बड़को के मुंह मत लगी है। उनका के कुछ मत बोली है दुल्हन।